फोटो खींचे हो, जब कैमरा ला हाथ में ले हो, त जोन सेटिंग रहथे, शटर स्पीड, आईएसओ, ये सब कैसे मैनेज करे हो आप मन ह? आज के जैसे हर हाथ में मोबाइल है, कैमरा है, कोई भी फोटो खींच लेथे, वो जमाने में वैसे नहीं रहिस हे। मतलब फोटो खींचना बड़ा बहुत कठिन काम रहा है। तो आप ला ये जोन फोटो जर्नलिस्ट रहिस हवय, ये फोटो कैमरा पकड़े के शौक कहाँ ले आइस हवय? वो लोग मोला कैमरा छुअन नहीं दे, काबर नहीं छुअन दे कि कैमरा बहुत महंगा रहा है। वो जमाना में 3000 आय, मतलब आज 3 लाख के बराबर है। तो कैमरा छुअन नहीं दे, नहीं खराब हो जाही, मत छू, ऐसे करके। हाँ, बहुत बहुत अंतर आ गे। हम सोचे नहीं रहेन कि रायपुर अतका डेवलप हो जाही, अतका बढ़ जाही करके। मैं ये कहूँ कि रायपुर के या छत्तीसगढ़ के सबसे पहली प्रेस फोटोग्राफर मैं हूँ, है ना। मोर पहली कोई फोटोग्राफर प्रेस में नहीं रहा है। जो सिटी रिपोर्टर रहिस हे, वो बुला के पूछे, "तुम्हारा क्या नाम है?" तो मैं बोला, "गोकुल प्रसाद सोनी।" "अरे यार, तुम्हारा नाम लंबा है, तुम ऐसा कर, प्रसाद को खुद खा जाओ और तुम्हारा नाम गोकुल सोनी लिखते हैं।" जब आप मन ह कभू फोटो खिंचावत हो, वो फोटो ला खिंचाए के बाद जब देखत हो, त आप मन ला तुरंत वो फोटो में अतेक खुशी महसूस नहीं होत होही, जे फोटो ला आप ह 3 से 4 साल पहली देखत हो। इसने आज हमन ह एक अइसन वरिष्ठ फोटो जर्नलिस्ट से मिले जात हन, जेकर नाम हवय गोकुल सोनी सर, जेन हमर संग मौजूद हवय। ओकर से जानथन कि जोन फोटोग्राफी के यात्रा ह रहिस हवय, कैसे रहिस हवय, अउ पहली के जो रायपुर ह रहिस हवय, ओह कैसे दिखत रहिस हे। सीधा हमन ह सर से बातचीत करथन। सर, सबले पहली तो आपके बहुत बहुत स्वागत हवय सीजी भास्कर म। धन्यवाद, मोला बुलाया आप मन। सर, सबले पहली मैं जानना चाहूँ कि आप ह कब ले फोटो पत्रकारिता करत हव? मैं ये कहूँ कि रायपुर के या छत्तीसगढ़ के सबसे पहली प्रेस फोटोग्राफर मैं हूँ, है ना। मोर पहली कोई फोटोग्राफर प्रेस में नहीं रहा है। अगर प्रेस वाला मन ला जरूरत पड़े तो वो मन स्टूडियो वाला मन ला बुला के लाएं, अपन साथ में बिठा के ले जाएं और वापस ओकर स्टूडियो में छोड़ दें। तो एक तरह से पार्ट टाइम जैसे रहिस हे। लेकिन मैं हा फुल टाइम फोटोग्राफर के रूप में 1981-82 से आ हूँ यहाँ। काफी वर्षों से। हाँ, नव भारत में, हाँ, नव भारत में। हमन जब पहली फोटोग्राफी करन तो अतिक ज़्यादा जो आज के जो कैमरा है, आधुनिक कैमरा, वो नहीं आए, है ना, तकनीकी ओतका विकसित नहीं रहिस हे, तो वो टाइप जतका भी सुविधा रहिस हे सब कैमरा में हाथ से करे ल पड़े। जैसे एपर्चर है, शटर स्पीड है, आईएसओ है, हर चीज़ ला मैनुअली हमन सेट करके फोटो खींचन। तो फोटो खींचना एक बड़े मतलब कलाकारी रहा है, बड़े काम रहा है। और ओकर अलावा फोटो तो खींच लेस, ओकर बाद फोटो बनाए के जो प्रोसेस है, ओला अंधेरा कमरा में, जहाँ कुछ भी लाइट नहीं है, बिल्कुल ऐसे लगे कि बिल्कुल आंख बंद करके ओला प्रोसेस करे ल पड़े फिल्म ला। ओकर बाद फिर फिल्म जब बन जाए, ओकर बाद ओकर फोटो बनाए के प्रिंटिंग, ओकर फोटो जो पेपर आथे, ओमा फोटो बनाए के ओकर एक अलग टेक्निक रहा है। तो फोटोग्राफी ला तीन ओला से गुजरे ल पड़े, मतलब स्टेज से। एकर सेती हर आदमी आज के जैसे हर हाथ में मोबाइल है, कैमरा है, कोई भी फोटो खींच लेथे। वो जमाने में वैसे नहीं रहिस हे। मतलब फोटो खींचना बड़ा बहुत कठिन काम रहा है, बहुत सीखे ल पड़े धीरे, कोई सिखाए भी नहीं, ओला धीरे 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 खुद करत करत सीखे ल पड़े। सर, तो आप ला ये जोन फोटो जर्नलिस्ट रहिस हवय, ये फोटो कैमरा पकड़े के शौक कहाँ ले आइस हवय? कैसे सोचो कि मैं हा कैमरा ला लेके फोटो हाँ, बहुत बढ़िया सवाल है। का है, मैं हा एक यहाँ टिकरापारा में बाड़ा है, जहाँ 12 परिवार रहत रहेन, ओला बुलामल बाड़ा कथे। वहाँ रहा हूँ मैं, छोटे रहा हूँ, लइका रहा हूँ, स्कूल में पढ़त रहा हूँ। तो वही बाड़ा में एक झन गुप्ता करके रहा है, बसंत गुप्ता करके, वो हा आशा स्टूडियो में काम करे, दिन भर वहाँ काम करे, लेकिन सुबह सुबह एक्स्ट्रा पैसा कमाए बर आसपास के गांव में जाए, कैमरा लेके, अउ गांव वाला मन के सब फोटो खींचे। कोनो अपन गाय के साथ फोटो खिंचाथे, कोई अपन पत्नी के साथ, कोनो लइका के साथ, कोई शौक भी रहिस होही ना? हाँ, हाँ। पहली शौक रहिस होही, कैमरा देखत रहिस होही। शौक तो आज भी है, कल भी है, लेकिन वो जमाना में फोटो खिंचाना मतलब 4 दिन बाद मिले, 5 दिन बाद मिले, तो ओकर उत्साह अलग रहा है। खुशी अलग रहा है। हाँ, तो ओकर वो जो फोटो खींचे ल जाए, तो वो बेचारा थोड़ा सा वो हाथ पैर से कमजोर रहिस, तो मोला ले जाए, ओकर साथ में जाऊँ। फिर वो फोटो खींचे, मैं बैठे रहा, फिर ओला बैठाल के लाऊँ, ऐसे धीरे धीरे रोज रोज करत करत ना, लेकिन वो मोला कैमरा छुअन नहीं दे, काबर नहीं छुअन दे कि कैमरा बहुत महंगा रहा है। वो जमाना में 3000 आय, मतलब आज 3 लाख के बराबर है। तो कैमरा छुअन नहीं दे, नहीं खराब हो जाही, मत छू, ऐसे करके। तो धीरे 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 मैं देखूँ कैसे का करथे, का शटर स्पीड लगाथे, कैसे का करथे करके। फिर एक बार का होइस कि एक ठन शादी के ऑर्डर ले ले रहिस हे वो ह फोटो खींचे के, अउ उही दिन वो बीमार पड़ गे। तो मोला कथे, "गोकुल, ते कैमरा ले जा अउ शादी के फोटो खींच ले," करके। अउ वो जमाना में ज़्यादा फोटो नहीं खिंचा, सादा के 10-12 ठो खिंचा गे, मतलब ठीक है। तो ओकर कैमरा ल मैं ले गे, वो फोटो खींचे, तो 12 के 12 फोटो बढ़िया आ गे। अच्छा। तो बोले, "वाह यार, तो बढ़िया खींच लेस," करके। वो दिन से फिर मोला थोड़ा सा कैमरा वैमरा देना शुरू करिस। ओकर बाद डार्क रूम में जब फोटो बनाए ना, तो अंदर पहले नहीं जान दे, अउ वो घटना के बाद फिर अंदर जान दिस। तो धीरे धीरे करके मैं ऐसे ओकर से फोटोग्राफी सीखे हूँ। जब आप पहली बार फोटो खींचे हो, जब कैमरा ला हाथ में ले हो, त जोन सेटिंग रहथे, शटर स्पीड, आईएसओ, ये सब कैसे मैनेज करे हो आप मन ह ओ दिन? मैं देखूँ कि जैसे बहुत धूप है, तेज धूप है, तो कतका एपर्चर रखे ये हा, अउ थोड़ा सा बदली छा गे तो कैसे रखे ये हा, का करे, हर चीज ला मैं देखत रहा हूँ। बताऊँ नहीं, लेकिन मन में सब देखत रहा हूँ। मतलब देख हाँ, देख के, हाँ, देख देख के मैं सीख गया, हाँ। कहीं मोर आज तक मैं कोई ट्रेनिंग नहीं ले हूँ ना, कोई कॉलेज में या कहीं भी कोई ट्रेनिंग नहीं ले हूँ। मैं जो भी सीखे हूँ, आज भी मैं सीखता हूँ यूट्यूब ला देख के, कोनो ल पूछ के, काबर कि तकनीक बहुत तेजी से बदलत है। पहले हमन जो एनालॉग फिल्म वाला कैमरा ऊपर करेन, ओकर बाद डिजिटल करेन, अब तो मिररलेस कैमरा आ गे। हाँ, हाँ। तो अब कौन बताही? तो ओला धीरे धीरे करके हम सीखथन, मैं सीखता हूँ। अच्छा, त पत्रकारिता में फिर कैसे आपके कदम बढ़िस? हाँ, ये भी बड़ा अच्छा रोचक किस्सा है। काहिस कि मैं ह पहली नवभारत में जब भर्ती होय ना, तो वहाँ एलडीसी, लोअर डिवीजन क्लर्क, बाबू के रूप में भर्ती रहे कि कौन गांव में कतका पेपर जाथे, पटेवा में कतका जाथे, धमतरी में कतका जाथे, ओला सब एक बनाए के मोर काम रहा है, मैं करूँ। तो एक दिन का होइस कि उही समय ना एक नया अखबार आत रहिस हे रायपुर में, अमृत संदेश करके। तो वो अखबार में यहाँ जो पहले बताया ना कि जो स्टूडियो वाला मन ला ले जाए, तो जो स्टूडियो वाला ला ले जाए ना, वो अमृत संदेश पर काम करना शुरू कर दिस। तो हमर मन के जो रिपोर्टर रहिस हे ना, वो मन थोड़े ऐसे बैठ के चारों थोड़ा चिंता करत रहिन, "अरे यार, वो फोटोग्राफर तो वहाँ चल दिस।" अउ उही दिन ना महात्मा गांधी के पोता है कनु गांधी, वो अवैया रहिस हे। अब ओकर फोटो कैसे खींचन, कैसे का करबोन, ऐसे करके मैं सुनत रहे हूँ। तो मैं बोले हूँ, "मैं खींच दूँ का?" ऐसे करके। "ते कहाँ से खींचबे यार, ना तोर पास कैमरा है और फोटोग्राफी हर कोई थोड़ी आथे तेहा।" मैं बोले, "मोर करा कैमरा है, मैं खींच दूँ भाई फोटो," करके। तो शाम के कोई ट्रेन से आइस वो ह, कनु गांधी ह, फिर मैं ओकर फोटो खींचे, तो बहुत बढ़िया आ गे, अच्छा फोटो आ गे, सभी ह, ओला देव, छप गे। दूसरा दिन वो हा कनु गांधी, जैसे पहली वो महात्मा गांधी जैसे खुद से सब काम करे ना, तो इसने वो शौचालय वगैरह की सफाई करने वाला रहिस हे। दूसरा दिन मैं गए, ओकरो फोटो खींचे, ओकरो छप गे। ऐसे सिलसिला चलिस। फिर एक बार का होइस कि गुढ़ियारी में पहली बहुत पड़ाव है, गुढ़ियारी पड़ाव बोलते हैं, बहुत बड़े मैदान है। ओमे एक राम रतन बेरिया करके, बॉम्बे से, जो बॉम्बे की शूटिंग के सेट बनाए, वो आए रहिस हे। तो ओकर से ना एक ठो रायपुर के रवैया है वो ह, तो ओकर से एक बड़ा सा सेट बनवाइस, ओमा पूरा गणेश के झांकी बनवाइस। अब मोला बोलिन कि यार, ये जो झांकी है, ओला एक ठन फोटो खींच के ला। अब वो कोई भी नौसिखिया फोटोग्राफर ओकर फोटो नहीं खींच सके, महू नहीं खींच सके। तो मोला थोड़ा दिमाग लगाया कि मैं अतका बड़े है तो ओला तीन टुकड़ा में खींच लेता हूँ, एक, दो, तीन ऐसे करके। अब फोटो बना के ना ओला काट के ऐसे चिपकाऊँ, बड़े जान ऐसे अखबार में जो आठ कॉलम रहथे ना, वो आठ कॉलम में बना के देऊँ। तो बढ़िया खुश हो गया, "यार, बहुत अच्छा फोटो खींचे," ऐसे करके। फिर छपे के पहले ना मोला मोर जो सिटी रिपोर्टर रहिस हे, वो बुला के पूछिस, "तुम्हारा क्या नाम है?" तो मैं बोला, "गोकुल प्रसाद सोनी।" "अरे यार, तुम्हारा नाम लंबा है, तुम ऐसा कर, प्रसाद को खुद खा जाओ और तुम्हारा नाम गोकुल सोनी लिखते हैं," ऐसे करके। हाँ, हाँ। तो वो दिन से मोर नाम फिर गोकुल प्रसाद सोनी से गोकुल सोनी हो गया। वो दिन से मतलब उस दिन से आप प्रसाद को खा गए। हाँ, फिर सिलसिला शुरू हो गया। हाँ, ओकर बाद भी किस्सा है। ओकर बाद ये है कि जो मोर संपादक है ना, ओकर से जो मोर बॉस रहिस हे, जो सर्कुलेशन विभाग में जहाँ मैं बाबू काम करूँ, वो ह जाके शिकायत कर दिस, "ये तो ओकर मन साथ घूमथे, काम बुता करे नहीं," ऐसे करके। तो मोला बोले, थोड़ा नाराज वाराज हुए, डांटिस भी, "तुम घूमते हो, काम नहीं करते हो," करके। मैं बोला, "सर, मैं काम करता हूँ, लेकिन मैं अब वो काम नहीं करता, मैं सिटी वालों के साथ काम करता हूँ।" "अच्छा, अच्छा, जो छपता है तुम्हारा ही है ना?" बोला, "हाँ, हाँ, हाँ।" "तो तुम यार वो बाबू काम को छोड़ो, अब इस काम को करो," करके। तो वो दिन से भी फोटोग्राफी में मतलब वो दिन से आपके फोटो, जो जर्नलिस्ट के रहिस, हाँ, यात्रा शुरू हो गई। यात्रा शुरू हो गइस। ओकर बाद यात्रा अब तक कायम रहिस। हाँ, अब तो हाँ। त अभी सबले पहली कैमरा कब खरीदे हो? त आप मन पहली त अपन संगवारी कैमरा ला खींचत रहे हो फोटो। हाँ, आप कब खरीदे हो पहली कैमरा? हाँ, तो वो सन कौन सा रहिस हे, यहू ल बताओ। सन वही 82-83 के बात है। पैसा नहीं रहा है तो काकरो करा, कोई दोस्त से 100 रुपया, काकरो ऐसे करके मैं इसने सेकंड हैंड कैमरा खरीदे हूँ मैं। और फिर वो कैमरा ला फोटो खींचों मैं ह, लेकिन जब भी मोर मालिक आए ना तो ओकर पास मैं चिट्ठी लिख के पहुँच जाऊँ, "सर, वो मेरे को कैमरा चाहिए।" अरे वो लेते हैं ना, वो समय कैमरा तक आसानी से नहीं मिले। आज तो पैसा है तोर पास तो बाजार में जाके खरीद ले। पहली वो विदेशी सामान कहलाए, तो विदेशी सामान अतका जल्दी नहीं मिले, ओला चोरी छिपे खरीदे ल पड़े। अगर चोरी छिपे नहीं खेला तो ओला बिल लेना है, तो ओकर तीन गुना पैसा दे ल पड़े। मान लो 3000 का कैमरा है तो 9000 रुपया दे ल पड़े टैक्स के रूप में। ओ दरी अतका पैसा घलो बहुत हाँ, पैसा भी नहीं रहा है, फिर महंगा भी मिले बहुत। तो वो दोस्त यार मन से सकेल के मैं ह एक ठो पुराना कैमरा लेंव और वहाँ से शुरू करेंव मैं ह। तब ओला आप ह अतेक दिन रायपुर में हव, रायपुर में पत्रकारिता करे फोटोग्राफी के, त रायपुर ह पहिली कइसे दिखत रहिसे अभी के रायपुर से? हाँ, बहुत बहुत अंतर आ गे। हम सोचे नहीं रहेन कि रायपुर अतका डेवलप हो जाही, अतका बढ़ जाही करके। का है कि पहिली रायपुर ह जिला संभाग रहा है, छोटे छोटे सड़क रहा है, वो 100 वाट के, 60 वाट के टिमटिमाते हुए बल्ब जले, है ना, अउ पानी जो घर घर में नल रहा है, वो 5 फीट, 7 फीट अंदर गड्ढा में रहा है, वहाँ से निकाले पानी। और आज के जैसे शौचालय नहीं रहा है, पहली टुकनी में, मतलब जो गंदा है मनुष्य के जो मल है, ओला एक महिला हा, जो जमादारिन महिला है, ओमन इकट्ठा करके अपन मुंह में, मतलब टोकरी में भर के ओला बाहर फेंके ल जाए, तो वो जमाना रहिस हे वो। और आज तो बड़े बड़े सड़क हो गए, है ना, अब आधुनिक लाइट लग गए, सब चकाचक हो गए। पहली नहीं रहिस हे और वो उतका फिर भी ठीक रहिस हे। पहली भाईचारा रहिस हे रायपुर में, एक दूसरा ले जाने, आज भी है लेकिन थोड़ा कम हो गए। अच्छा, पहली, अभी आजकल तो सड़क में देखबे तो बहुत ज़्यादा गाड़ी घोड़ा चलथे, बहुत ज़्यादा हर जगह ट्रैफिक के समस्या ला देखे ल मिलथे। ओ टाइम में गाड़ी घोड़ा चले कि नहीं चले? चले, बहुत कम रहा। मैं टिकरा पारा में रहा हूँ, टिकरा पारा में सिर्फ तीन ठन स्कूटर रहिस हे। सिर्फ तीने ठन? तीन ठन स्कूटर रहिस हे। अउ जानन कि फलाना के पास स्कूटर है करके। तो चलाना तो बहुत दूर के बात है, छू लेना भी बहुत बड़े बात है। हमर यहाँ नवभारत में एक झन आदमी हा, हमर कैशियर रहिस हे, राठी, वो खरीद के लइस, मैं स्कूटर खरीद के ला हूँ, तो पूरा प्रेस निकल गया देखे बर स्कूटर ला, अरे स्कूटर ला है ऐसे करके। तो पहली अतका जल्दी मिले भी नहीं गाड़ी मन। जैसे तोर पास पैसा है, पैसा जमा कर दे तो 6 महीना, 7 महीना, 1.5 साल, 2 साल बाद तोला गाड़ी के डिलीवरी मिले। तो आज जैसे आसान है, अभी तो ते बोल दे, फोन कर दे, तोर पास घर पर पहुंच पीछे पड़ जाए गाड़ी। हाँ, हाँ, आप पहली नहीं रहा है, पहली पैसा रहत हुए भी नहीं ला सके। तो पहली गाड़ी, तो जब स्कूटर रहिस हे तो कार भी बहुत कम रहा है। और जतका जे हिसाब से गाड़ी रहिस हे, वो ओतका हिसाब से सड़क ठीक रहिस हे। स्क्रीन मन जोन दर्शक मन जोन देखत हवय फोटो, घड़ी चौक के, ए फोटो के कौन से वर्ष के रहिस होही, कब खींचे रहे हो ए फोटो मन ला? अब सन तो मोला याद नहीं है, लेकिन मैं पूरा मोर आँखें से देखे हुए है। मरीन ड्राइव, पहली तेलीबांधा तालाब हा कैसे मरीन ड्राइव बन गए, और वो तिराहा, ओला खजाना तिराहा कथे। पहली नगर घड़ी के नाम रहिस हे खजाना तिराहा। वही मेर ना वो एक वो रहा है, का बोलते हैं, गवर्नमेंट ऑफिस के जो बैंक रहा है, जहाँ से सब कर्मचारी मन के पैसा निकलथे, ट्रेजरी कहा है ओला। ट्रेजरी ल खजाना, तो ओकर खजाना चौक नाम रहिस हे पहले। खजाना चौक है। मरीन ड्राइव ला खजाना चौक? नहीं, नहीं, नगर घड़ी चौक ला। नगर घड़ी चौक ला। हाँ, तो नगर घड़ी चौक। तो पहली का होइस कि ये जो नगर घड़ी है ना, ये अभी जहाँ इंदिरा गांधी की प्रतिमा है, वो कालीबाड़ी चौक में, ओमे लगने वाला रहिस हे। अच्छा। फिर पता नहीं का होइस, आपत्ति करी, तरुण दादा आपत्ति करिस, तो फिर ओला अभी जहाँ नगर घड़ी है, ओ मेर बनिस, है ना, वो धीरे धीरे, धीरे धीरे बनिस। सर, जैसे कि पहली, अभी तो का है, गाड़ी घोड़ा हो गए, पत्रकारिता करत हन, तन जाथन, गाड़ी घोड़ा में जाथन, फोटो खींच डरथन। लेकिन ओ टाइम जैसे स्कूटर तीन ठे रहिस का था, तब कहीं जाना रहे, कहीं घटना घटे, तो आप मन कैसे जावा, ओकर कैसे फोटो खींचा? वो पहली के जमाना, वो समय में हमन का करन, साइकिल में जान। पूरा रायपुर भी छोटे रहिस हे, बहुत ज़्यादा नहीं रहा है। छोटे से शहर है, यहाँ से तेलीबांधा में खत्म हो जाए, ये तरफ तो फाफाडीह में खत्म हो जाए, तरफ तो टिकरापारा में खत्म हो जाए, तो साइकिल में कर लेन हमन। मतलब साइकिल में पत्रकारिता? हाँ, पूरा सब बड़े बड़े पत्रकार मन, जो नामी पत्रकार रहिन, वो मन सब साइकिल ही में करें। लेकिन कहीं दूर घटना हो गए, तो वो समय जेकर नेता मन के पास या कोई बड़े आदमी के पास रहा है ना, उनकर घर फोन रहा, फोन करके बुलाना, "अरे यार, ऐसे घटना हो गए", तो वो मन उत्साह रहा है, प्रेस वाला के साथ जाएंगे तो हमर मन के कुछ नाम वाम छप जाही, हमर मन के इंटरव्यू छप जाही करके, तो ओमन हमन ला बैठार के लेगे, बैठार के लाने। आपके लिए कैमरा का महत्व रखथे? काबर कि आप कैमरा के नाम से जाने जात हव, कैमरा से आपके पहचान बने हे, तो आपके लिए कैमरा ह का महत्व रखथे? कैमरा ह का है, मोर परछाई है एक तरह से, है ना? ओकर साया में मैं हूँ, मैं जो भी हूँ वो कैमरा है, है ना? मोर नाम है, मोर मान है, सम्मान है, सब कैमरा है। आज भी जब मैं सोता हूँ तो मोर, मतलब मोर सरिया में मोर मना बैग रखे रहथे, पता नहीं कब का जरूरत आ जाए। हालांकि मैं प्रेस में नहीं हूँ, लेकिन अभी भी ऐसे लगथे कि कभी कोई इमरजेंसी आही तो मैं हा चल दूँ। तो मोर बर बड़ा महत्व है, ओकर से मोर मान है, सम्मान है, नाम है। अउ अच्छा, मैं तो खुद सीखे हूँ, अगर मोर से कोई सीखना चाहथे कुछ, अभी भी कॉलेज में और लइका मन ला सब बताए बर बुलाथे तो मैं जाता हूँ। और बिना, पहले हमर जमाना में कोई नहीं बताए, जो फोटोग्राफर जो जाने ना, ओमन नहीं बताए कि कैसे होथे। अरे, हम पहले झाड़ू लगाते थे स्टूडियो में, तब सीखे हैं, तुम अभी सीख जाओगे क्या, चलो ऐसा करो, वैसा करो। आज वो जमाना नहीं है। ते नहीं सिखावे तो दूसरा सिखाए, वो नहीं सिखाए तो यूट्यूब में सीख जावे। यूट्यूब है, कोचिंग है, कोर्स है, बहुत सारे चीज जेन सीखना चाहते हैं, ओकर मन बताने वाला नहीं रहा है। आज तो हर कोई उतावला है बताए बर, कोई पूछे तो पहले ऐसे करके। सर, आप प्रॉपर रायपुर के ही रहने वाला हो कि और कहीं और? नहीं, मैं वैसे तो बहुत दूर, धमतरी के आगे चारा में है, वहाँ के रहवैया हूँ। ओकरो बड़ा कहानी, हर चीज़ के ना मोर जीवन में बड़ा बड़े कहानी है। मोर जो गांव है मचानूर नाम है, वो जब गंगरेल बांध बनिस तो पूरा गांव ला हटा दिस सरकार ह कि यहाँ पानी भर जाएगा, तुम लोग हट जाओ करके। तो हमन वहाँ से थोड़ा बहुत पैसा मिलिस, ओला लेके आ गेन। तो हमर पिताजी मन तीन भाई रहिन हे, आपस में बांट लिन। तो कोई कहीं जाके बस गे, कोई कहीं जाके बस गे, हमन कहीं जाके नहीं बसेन। तो पैसा ले लेके एती ओती हर, ओकर सेती मोर छत्तीसगढ़ी में मतलब ज़्यादा यहाँ के संस्कृति जाने के कारण ये भी है कि मैं छत्तीसगढ़ के हर गांव में घूमे हूँ। अच्छा, हर गांव में हाँ, मतलब गांव मतलब कभी पिथौरा में, कभी धमतरी में, कहीं महासमुंद में, कभी राजनांदगांव में, कभी कहीं, कभी कहीं। स्थापित होए बर एती ओती जान हमन। अंततः कहीं नहीं हो पाएन हमन स्थापित। तो फिर मोर बड़े भैया यहाँ वो बंदोबस्त ऑफिस में रहिस, नौकरी करत रहिस, ओकर पास हमन आ गेन। अच्छा। ओकर बाद अब का करेन, पिताजी तो, मोर पिताजी मिलिट्री में रहिस, लेकिन जब सब कुछ, संपत्ति और घर, खेत खार सब खतम हो गए ना, तो मानसिक स्थिति थोड़ा खराब हो गई रहिस। तो फुटपाथ में हमन साइकिल के दुकान खोलेन, हम, मैं, मैं लइका रहा, मोर पिताजी, हमर दुकान खूब चले। तो मैं दिन भर स्कूल में पढ़ाई करों, सुबह स्कूल वाला, अब आऊँ पिताजी के साथ तो पंचर वंचर बना के वो काम करों। ओकर अलावा सुबह से मैं पेपर बांटे ल जाऊँ, हाकर के काम करों। ओकर बाद शाम के फिर जो टाइम्स ऑफ इंडिया वो आथे, ओला करों। ओकर बाद फिर मैं ह शॉर्ट हैंड सीखे हूँ, टाइपिंग सीखे हूँ, हिंदी टाइपिंग सीखे हूँ। मतलब जतका हुनर होथे ना, हर चीज ला मैं कोशिश करेंव कि मैं सीखूं करके। मतलब आप सबो चीज ला देख देख के सीखे हव। हाँ, हाँ, मतलब जिज्ञासा आपके अंदर बहुत ज्यादा रहिन हे, कहो तो। मैं तो सोचे भी नहीं रहा हूँ कि मैं जीवन में फोटोग्राफर बन जाऊँ करके। मोला इच्छा रहा है कि मैं कहीं स्कूल में, ऐसने प्राइमरी स्कूल में टीचर बन जाऊँ, नहीं तो कहीं कोई छोटे मोटे बाबू वाबू बन जाऊँ, ऐसे करके बड़ा वो रहा है कि वहीं तक पहुँच पाऊँ करके। अच्छा। जीवन में कभी नहीं सोचे रहा हूँ कि मैं ये फोटोग्राफर बन जाऊँ, पत्रकारिता लाइन में आऊँ, ये करके। सर, आपके पास कतेक फोटो कलेक्शन होही? कलेक्शन रखे के शौक हवय कि नहीं है? हाँ, का है कि जो डिजिटल फोटो रथे ना, ओला रखना बहुत कठिन है। मोर पास करीबन पाँच ठो हार्ड डिस्क है, अब पांचों के पांचों भरा, वो तीन ठो खराब हो गए हैं। अब ओला बनाए बर मैं ह जगह जगह भटकत हों, नहीं बनत हे, वो कई झन तो वापस भी कर दिन। ओकर अलावा जो हार्ड कॉपी है, जेला प्रिंट बोलथन, तो वो भी कई दो तीन भरे। लेकिन मोर सबसे बड़ा एक कमजोरी ये है कि ओला मतलब सिस्टमेटिक रख नहीं पाए। जैसे ये नगर घड़ी के ये ऐसे, ऐसने सब रखा है, बीच बीच में खोजथों तो मिल जाथे। अच्छा। वही हाल डिजिटल है, कंप्यूटर में भी है, तीन ठन हार्ड डिस्क में है, सब एती तेती पूरा पूरा भरे है। अच्छा। कहीं सिस्टमेटिक नहीं है, तेकर से खोजे में तकलीफ होथे। जैसे ते बोले ले आवे करके, तो वो लोग मोला खोजे ल पड़ही हुआ। फोटो के अलावा कैमरा के कलेक्शन रखे हो कि नहीं रखे हो? हाँ, कैमरा, जो जो कैमरा में काम करे हूँ, सभी कैमरा मोर पास है अभी। मैं ओला बेचे नहीं, कहीं फेंके नहीं, कहीं खराब नहीं करे हूँ। एक मोर निशानी है, मैं, मोर बाद पता नहीं मोर लइका मन रखही कि नहीं रखही, लेकिन मैं तो संभाल के रखे हूँ ओला। अभी आपके लइका मन ह कभू कुछ होत होही त कहत होही, "फोटो खिंचाओ तो," कहिके। त हाँ। आप मन ह, आप जानथे कि फोटो खिंचइया कहिके, त आप मन ह फोटो खिंचत हो, तेकर बाद का रिएक्शन रहत होही घर के मन? नहीं, ओमन ला बहुत मजा आथे कि आज हमर एकर छोट नोनी के बर्थडे है, तो पापा फोटो खींचे करके। लेकिन अब कैमरा खींचे बोर हो गया, अब कहाँ कैमरा निकालबे, वहाँ फ्लैश लगाबे, कहाँ का करबे, तो अरे यार, मोबाइल में बढ़िया आ जाथे, लेकिन मोबाइल में खींच ले करके। मोबाइल के आदी। हाँ, काम चला लेथन। पहले जब नहीं रहा है तो करन, लेकिन ये बात है कि मोर दू झन लइका है, दोनों इंजीनियर है, एक कंप्यूटर इंजीनियर है, एक सिविल इंजीनियर है, लेकिन दोनों ला नहीं आए फोटो वोटो खींचे ला कैमरा से। हाँ। त आप ला देख के नहीं सीखे? नहीं, नहीं सीखे, मतलब कुछ भी रुचि नहीं रही, मैं कोई जबरदस्ती भी नहीं करे कि तुमन सीखो यार करके। जैसे कि पहली के, जैसे कि अभी भी सियान हवय, अगर हमन फोटो खींचथन जैसे कि, त उमन आथे, त फोटो ला दिखा दिखा के जिद करथे, देखथे, त उकर मन के जो स्माइल रथे, ओकर चेहरा के चमक रथे, वो अलगे लेवल के रथे। हमन तो रात दिन फोटो खींचथन, लेकिन जब सियान मन ह देखथे नी फोटो ला, त ओकर में चमक रथे, हमन अइसने दिखथन, अइसे कहिके हाँ, हाँ, सही बात है। अपन आप ला देखना, चाहे आईना में देख, चाहे फोटो में देख, एक अलग खुशी होथे, है ना? पहली जब, ऐसे बताएं भाई, जब पहली जब आईना नहीं रहिसे, तो पानी के परछाई में देखे आदमी अपन सूरत ला, तस्वीर ला, है ना? तो आजकल तो अधिक तकनीक आ गया, तो तुरंत देख लेते हैं फोटो खींच के मोबाइल में, तो खुशी होना ही है। और आजकल तो एक से एक सॉफ्टवेयर आथे, थोड़ा बहुत गड्ढा वो रहिथे चेहरा में, वो बढ़िया कर देथे, वो क्लीन कर देथे, एडिटिंग कर देथे, हाँ, का सब एडिटिंग कर देथे, हाँ। मतलब अभी के जोन पत्रकारिता हवय, अउ नॉर्मल व्यक्ति की भी बात करे जाए तो आज के डेट में फोटो खिंचाना कोई बड़ी बात नहीं। कैमरा रहिथे, कहीं जात हे, खात हे, पीत हे, हर जगह कैमरा, फोटो खींचथे। हर हाथ में कैमरा है, हाँ। लेकिन ये अभी भले देख के ओतेक खुशी नहीं हो, लेकिन जब बाद में देखबो, जब 3 साल, 5 साल, या तो फिर अउ जब उम्र हो जाही तब देखबो, ओ टाइम के खुशी, रौनक अलगे रहिथे। वही बतात हूँ मैं, गोकुल सोनी के महत्व एकर सेती तो है ही कि फोटो खींचथे, एकर सेती भी ज्यादा है कि एकर पास पुराना पुराना फोटो रखे, 50 साल पुराना फोटो रखे है और 100 साल पुराना फोटो रखे है, एकर सेती भी महत्व है। तो जतका नवा के महत्व है ना, ओकर से ज्यादा कहीं पुराना फोटो के महत्व है। हाँ, का करथे कि मोर बबा कैसे रहिस होही, है ना? अब नाती तो नहीं जाने, ओकर बबा के फोटो ल दिखा देबे ना तो खुश, अरे ये मोर बबा है, ये मोर दादी है, ऐसे करके तो खुशी तो है। मतलब पुराना खुशी अलग रहिथे अपन परिवार ला देखे के, और फोटो ह तो 100 शब्द से भी ज्यादा। हाँ, अभी मैं फेसबुक में जब डालता हूँ ना, तो वो लिखते हैं, "भैया, मेरे को वो वाला फोटो डालना, वो वाला फोटो के बारे में लिखना, पुराना पुराना फोटो, जयस्तंभ कैसा था, और तोर बुढ़िया तालाब कैसे रहिस हे, पुराना फोटो डाल।" तो लोग फरमाइश भी करते हैं। तो आज के जनरेशन ला नया चीज देखे के इच्छा तो है ही, पुराना ला भी देखे के उनकी इच्छा है। नया चीज ला तो रोजाना आँख से देखथे, आँख से देखत हे, और पुराना चीज ला देखे बर अलग से जिज्ञासा आथे कि कैसे रहिस होही, का रहिस मोर पास जो पुराना पुराना फोटो है, जो डालता हूँ, जैसे जयस्तंभ चौक के है, पुराना बस स्टैंड के है, पुराना रजबंधा मैदान के है, तो जो सामान्य जैसे मोर रोज फोटो ला 25, 50, 100 झन देखत होही, तो ओकर संख्या चार गुना बढ़ जाथे देखइया के। ये है। मतलब आप मन स्क्रीन में घलो देख सकत हो कि जोन पुराना फोटो हवय, ओला आप मन देख सकत हो कि जो रायपुर रहिस हवय, वो पहिली कैसे दिखत रहिस हे, अउ अब के रायपुर में का अंतर है, आप मन ह वीडियो के माध्यम से देख सकत हो फोटो में। अउ सर, संगे संग मैं आप ले ये पूछूं कि अभी तो एआई के दौर आ गे हे, फोटो एडिटिंग घलो होथे, और ओ दरी एडिटिंग भी नहीं आत रहिस होही, कभो अगर कैमरा में ब्लर आ गे, ओइसे आ गे, त कैसे करत रहे हो ओ दरी आप मन ह? हाँ, वो लोग बहुत सावधानी से खींचे ल पड़े कि हम जानत रहे, कई बार मोरो साथ भी होए, हमन फोटो खींच के लान, ओला प्रोसेसिंग करे डार्क रूम में, जैसे बहुत ज़्यादा गर्मी है, तो ओकर जो निगेटिव डेवलप करे के टाइम है ना, ओला कम करे ल पड़े। अच्छा, बहुत ज़्यादा ठंड है, तो केमिकल ठंडा हो गए है, तो ओकर प्रोसेसिंग ला ज़्यादा करे। कई बार गलती से हमर मन से खराब भी हो जाए, तो अब खराब हो गए, तो खराब हो गए भाई, कैसे करबे? लेकिन ओ समय बहुत ज़्यादा गुंजाइश नहीं रहा एडिटिंग के, थोड़ा बहुत जो फोटो बनान, एनलार्जर बोले जेमा, पहले ऊपर ले निगेटिव डाल, ओकर जो लाइट पड़े, वहाँ प्रिंट बने, थोड़ा बहुत डॉजिंग कर रहे, हाथ वाथ के इशारा से कुछ करके थोड़ा हल्का फुल्का कर सकते, बहुत ज़्यादा कोई गुंजाइश नहीं रहा है। फोटो के मतलब ही लाइट कहलाथे, अर्थ होथे। त रात वात कन फोटो वोटो खींचना रहे त लाइट कहाँ ले लात रहो? अभी तो लाइट के व्यवस्था है। हाँ, का होथे, अब पहिली के जो कैमरा रहे ना, ओमा एक आईएसओ बोलथे, जो फोटोग्राफी जानथे, वो जानथे, आईएसओ सिर्फ 100 रहे, 100 रहे। तो ओला जो जानकार फोटोग्राफर है, जो अनुभवी फोटोग्राफर है, वो का करे कि स्टैंड में लगा दे, ओकर जो शटर स्पीड है, ओला बहुत कम कर दे। तो शटर स्पीड कम करे से का होथे, कतका भी लाइट कम रहे, वो एक्सपोज कर लेथे। लेकिन ओमा जो चलत फिरत आदमी है, गाड़ी घोड़ा है, वो थोड़ा शेक हो जाथे। लेकिन जैसे बिल्डिंग है, कोई कुछ चीज है, जो कोई चीज खड़े है, वो बढ़िया है। तो वो आईएसओ ल बढ़ा के हमन ले लें, लेकिन फिर भी बहुत कठिन काम रहा है। आज तो ऑटोमेटिक है, आईएसओ ऑटो में डाल दे, वो 3200, 16,000, 32,000 आईएसओ में फोटो खींच लेथे, कतका भी कम से कम लाइट रहे। तो ओ समय लाइट के परेशानी तो रहिस हे, लेकिन फिर भी फोटोग्राफी करत करत ततका सीख गए रहेन कि कैसे ढंग से ओकर फोटो खींचे जाए। चांदनी रात के, चांद के भी फोटो खींचन पहली भी, है ना, आज भी खींचथन, पहली भी खींचन। तो वही कैमरा के तकनीक ला उपयोग करे। आज कोई तकनीक उपयोग नहीं करे, कैमरा खुद अपन खुद तकनीक। चांद के फोटो खींचबे तो ओकर हिसाब से ना वो अपन कैमरा सेट कर लेथे, वो कैमरा जो है। और वो पहली हमन ला खुद ला कैमरा सेट करे ल पड़े ओकर हिसाब से। और वीडियो वीडियो बनाओ कि नहीं बनाओ वो दौर में? वो वीडियो देखे नहीं रहन का रहिस हे ते, वो जानन नहीं कैसे कहीं भी आ जाए। वो तो पहली वो रहा है, जो सिनेमेटोग्राफी कैमरा जेमा रील लगे रहा, खट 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 चले, जब वो रनिंग होए तो वो मूवमेंट पैदा होए वो। तो आज के जैसे फिर बाद में जब वो वीडियो कैमरा आइस, तो वो भी काकरो काकरो पास रहा है, महंगा रहा है, तो वीडियोग्राफी तो मैं नहीं करे हूँ ज्यादा। अच्छा, वैसे वीडियोग्राफी नहीं करे, फोटोग्राफी ही करे हो। तो ये रहिस हमर संग गोकुल सोनी सर ह, जेन ह बताइस हवय कि कैसे पत्रकारिता, जोन फोटो जर्नलिस्ट रहिस हवय, ओकर शुरुआत करिस हवय, अउ कैसे पहली के लोगन मन के फोटो खींचे। पहली के लोगन मन बर कैमरा बहुत बड़े बात रहा है, फोटो खिंचाना अउ फोटो देखना भी बहुत ज्यादा खुशी के बात रहा है, जेला सर ह बताइस हवय। आप मन स्क्रीन में घलो देखत हव कि रायपुर के जोन पहली तस्वीर ह रहिस हवय, हवय, ओह कैसे दिखत रहिस हवय। अउ ये जो पूरा वीडियो रहिस हवय, एला लेके आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसे ही खबर बर सीजी भास्कर के संग जुड़े रहा।